नहीं, नहीं, नहीं। कोन सारा बेटा मन गैस छोड़े रे, तेकर दाई मुरई मुरई बस्सात हे एकदम। हाय, मुरई भाजी हे। भौजी, चल ना हो, कतना टाइम के अगोरत हंव तोला। चलो नी, चलते हैं, मैं हंसिया लेके आत हंव। आओ, अउ बने हंसिया लेके आबे। हाव, हाव। हाय, अब जात हंव। भौजी, एक खेत ला लू दे, एक खेत में थोकन बचे हे, तेकर बाद ओ पार के खेत में चल दे ना। हाँ बाबू, ते टेंशन मत कर, एला लू के हमन ओ पार के में चल देबो। रुक, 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 रुक। अरे, का बाजत हे भाई? बादर कती तो देखा गुड्डू, एकदम घनघोर घटा आत हे भाई, ओमे गरजत हे लगत हे। मौसम तो एकदम साफ हे भौजी, कहाँ तुमन ला बादर दिखत हे? वही दे छोटा नाच देखा ना। तो ठीक हे, तुम बादर ला छोड़ा अउ साय सन धान ला लू के ना, ओ पार के खेत में चल दा, तब तक मैं हार्वेस्टर ला देखा हूँ कति जात तेला। हाँ गुड्डू, तुम टेंशन मत लेवा। फूलमती, बने ध्यान से लुआबे धान ला। हाव, हाव, तुमन टेंशन मत लेवा, जावा हार्वेस्टर ला देखिया। कैसे डेमचुल भाई, अउ मुर्रा उर्रा नी मंगात का यार? लू तो बे साले, अभी लुए चालू नी करे हस, अतने जल्दी भूख मर गे। हाव डेमचुल भाई, मैं लुआत हंव, ले तैं जा। बने लुबे बेटा, तोर ऊपर मोर पूरा नजर हे। अगर एक दाना भी एती ओती होइस ना धान ह, त साले तोर खटिया खड़ी कर दहूं। ए न जाने यार डेमचुल भाई, तहूं हा। तुमन काला देख के शादी करे हा भौजी डेमचुल ला? पैसा देख के तो शादी करे हैं गुड्डू। कैसे चुप हो गया गुड्डू? कुछु नहीं भौजी, धान लुआत हंव, धान लुआ भई गवा चुपचाप। नहीं, नहीं, नहीं। कोन सारा बेटा मन गैस छोड़े रे, तेकर दाई मुरई मुरई बस्सात हे एकदम। तैं ह छोड़े हस का रे चिरपोटी? नहीं भाई रे, मैं तो आज करमता भाजी खा के आए हूँ। तोती गरुआ मरे तेने बस्सात होही डामर। इहू मन ना, जे मेर पाही ते मेर गरुआ उरुआ ला फेंक देथे नीपोर। का कहि सकत हन डामर? नहीं, नहीं, नहीं। तेकर दाई रे, पूरा मुरई मुरई। दई सारा लगत हे मोला। देख बे डामर, मैं पादत उदत नहीं हंव, इज्जत से बोल, नहीं तो साले हंसिया में धान के जगह तोला लू दहूं। नहीं भाई रे, पूछत रहे तैं थोरी पादत हस कहिके। जब मैं तोला बताए हंव आने साग खा के आए हंव कहिके, त तो समझ में नहीं आवे। अरे अगर कहिबे न बेटा, त धान के ओला मैं तोला लू दहूं, मैं बता देत हंव। भौजी, तुमन का साग खाए आज? कैसे बात करत हव गुड्डू? नहीं भौजी, तुंहर का साग हे कहिके पूछत रहे हंव। हाँ, आलू बरबटी तो आय गुड्डू। लेवा त ठीक हे, मतलब तुमन नो हा। डोकरी दाई, तैं हाथ लगिसे पाछू में चपके हस ओ। सुने ही रे, मच्छर बड़ी चल मारत रहे। लू चुपचाप। मैं तो लूतेच हंव, लेकिन काकर गुन में कीरा परे हे, तेने पूरा बदबू फैला देथे वय। वैसे नहीं कहा डामर बेटा, अब ककरो गलती से निकल गिस होही। नहीं, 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 नहीं। हाय। एकर दाई रे, दिन भर होगे, अब मैं जान डारे कोन पादत दिन भर तेला। ए डोकरी दाई ना दिन भर ढांढ मारत हे, अउ आज मुरई साग खा के आए नीपोर। अरे, त दिन भर हाथ ला कामा चपकत जाथस ओ? हाँ, सही में? हाँ, ले ता, मोर कती मुंह करके लू। ले ले, अब ठीक हे? तुम सही कहे रहा डामर बाबू, भौजी से ढांढ मार दिन भर, अब पूरा मुंह में घुसर के बन के हार्ट अटैक आ जाथे। जाओ भौजी, पहले सेफ्टी के हाथ तुमन। एसिडिटी हे नोनी। नीपोर एसिडिटी। पांच मुरई भाजी ला त टोंटा के हाथ ले बोजे हस, अउ एसिडिटी हे करत हस। तू नहीं त छबक के लू, नहीं त भाग मेर ले। बेटा दाई, अब मोर नीपोर नहीं रहा, अब मैं जात हंव भौजी। तैं कहूँ मत जा डामर, मैं बाहिर डहर ले आत हंव। संगी हो, आप मन ला वीडियो अगर अच्छा लगिस होही, त वीडियो लाइक कर दा, चैनल म नया हो, चैनल सब्सक्राइब कर दा, अउ अगर आप मन चाहत हा कि एकर पार्ट 2 बनाओ, त कमेंट में पार्ट 2 करके लिख दा। परदेसी मैना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं मन दिल।